भाई भाईर काख फल फल पड़ी चली निया की लो बोला बापा पूरा टुरु हाथ ग्लास मार दियंतु भाई टोटली हापा जीवन हमें तो जाइतिले तो वर्षा दिन राजर जो सेत इयो होतला ना राजर वर्षा होतला ठंडा नुहे ठंडा दिन तो वर्षा वर्षा होतला ना तते पूरा घुड़ी सुतला में ता उतारू पचारा को परे एते ठंडा दिला ये कोजी के ठंडा नहीं बहुत ठंडा दियो टाउटी वर्षा गोल राजा किसी कहला कहला ठंडा जमा नाही ठंडा नाही राजा कहला एटी गरम कर रात में फैन देखि सोची तो रोल गाड़ तो सर देखो ठंडा ब्रो दिखाई खाई गाल मारते तो किसी देना बिस्किट उठे और देखो बिस्किट और भाई नबू नेटा ए हां जो नबू नो आगे खाओ तब जाओ आगे खाइबा कथा तापर जा कथा
बहुत स्पीड रे गाड़ी चलेला। हाय गाइस, वेलकम बैक टू माय चैनल। तो अभी आम आसी पहुँच जाइछु सीताकुंड। जंगल भितर कैंप हमें चलो भाई। रास्ता बहुत खराब रे। कौन है पानी पूरा बरफ बरफ। रास्ता अवस्था नहीं। ओहो पे केते ऊपर जाबे पड़ियो बे। अनेक बार जोग पड़ियो हमको। हम गुड़ कथा कलानी छोड़िने ना बहुत दिन। आम तो पानी बाड़ जाइए पथर मजा आस से उठते आउ चलो ये मजा आस। ଆହୁରି ଉଚ୍ଚ ବାଟ ଅଛି ଲାଗି ପଡ଼ିବ କି ଆମେ ଗଲେ ଗମେ ଏଟା ଯାଇଥିଲେ ନା ଗଲେ भाई हाथी अछि ना ऊपर ना ना ଭାଲୁ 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 भालू भालू मारियो ना। ଭାଲୁ ଭାଲୁ ଅଛି ତ भात टिके डाली टिके ସେଠି ଡାଲଟି मटन टिके ମାଛ ରାଇତା ना ना आहुर गुटे डाइल होछे नो ना ना माछ तो साड़ी की नहीं जीवो मो शस्त्र ना किछ ना ना हेटा होची ये तो साड़ी की मिसबिहेव करू मो ससुर ना कोन भाई मैं उठ परिन। तेरे सब आपन बाछ तू ना उठछु वो स्पीड रे जोड़ा रही गेलो କରିଲା तू ना पूरा तू ना जे स्पीड रे उठुची। ଗାଧାଗୁତି କରିଥିଲେ ମଜା ଆସିଥାନ୍ତା। तू गादी गई थी ना तू गादी गई थी। हो भाई मुझे मारो। भाई तो फिर पड़े ही देखी भाई पागल टूना भाई पर जंगल टिए हबो आउ किस हबो डालटी हबो हो चालो चालो ଏ ପ୍ରୋ ପ୍ରୋ ना नहीं नहीं अब नहीं रहता खाली खेल करे पे आइला हां जबरदस्ती पुछाई हां सेड़ी नेइतला ଫାଷ୍ଟ ଯାଉ ବାଟ ଦେଖି ତ ଯିବୁ
ଯିଏ ତା ଗାର୍ଲଫ୍ରେଣ୍ଡ ନେଇକି ଆସିବ 4-5 ଜଣ ଆସିବ ଯିଏ ତା ଗାର୍ଲଫ୍ରେଣ୍ଡ ନେଇକି ସେଇଟା ନା ଆସିବ ଜାଗାରେ କେହି କ'ଣ ଫଟୋଟା ଉଠିଥିଲା ଆମେ ଭାଇ ଏପଟେ ତଳକୁ ବସୁଛୁ ଆମେ ହଁ ତଳକୁ ସେ ପାଣି ପାଖକୁ ଯିବା ପାଣି ପାଖକୁ ନିଅ ଭାଇ ଆଉ ଗୋଟେ ଜାଗା ଥିଲା ପୁରା ଉପରକୁ ଉଠିଛି এইপটে মানে লাস্ট মুন্ডটা হো হো জনে ওদের আসবে ঠিক নিয়ে আসবে ঠিক জানছো একলা কিছু বোরিং হয়ে যাবে তোর কাছে এটা তোর খুশি চালু পানি পানি দেখিলাম আমরা স্ট্রেট পড়ে আইনি দিবার पूरा कीड़ा था भाई हैं हां सेट एक सीधी को जाता है ना सीधा रास्ता वो पैसा क्यों हां हां बोरगुलो तो खाली এটা নুয়া ले प्रदीप बोरगुलो तो এটা নিয়ে बोरगुलो কাই আগে পুরো উঠলো না बोरगुलो মানে কি বুঝছ না তুই ভাই এই সামনে হাতরা উঠে দিবি टोटल भूल आम्ही जायचं सेठी झाला বেরোবে মুজিবি हजार 15,000 किलोमीटर चढ़ी गए भाई हालत पूरा खराब प्रेमालो टुरु लव टुरु लव की लव बापा पूरा टुरु ऊपर जाइयो ना हां जाउनु फोटो बड़ होजी हबो डालटी खटाटी हबो ना हबनी भात टिके हबो डाली टिके हबो हां बोलिया और रायता आउ माछ रायता आ feeling so hot मां कटर को सोडी उछु मासा आइले गुड एते उपरू भी माछ गुड आइले कोण लागे गाधेबु ना कोण आउ सपोज भी पड़ जाए पारे मोबाइल होता भाई कोड जाऊ रे भाई भात टी हबो डाल टी हबो खाई जिवो भाई जा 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 भाई ग्लास रख ना भाई देखी के भाई ग्लास रख ना रो गुड मिनिट भाई ग्लास रख ना आने दो सामान काई अरे काई ओके ना भाई रो गुड मिनिट दू नहीं ना ना काट दें दिए भाई फोटो उठे पड़ा तो बोल पका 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 जाए
ପହଞ୍ଚିଗଲା ଧୀରେ କି ଆଉ ଟିକେ କ୍ୟାମେରା ଟିକେ ଉପର କର କିଏ ବଇଛି ଭାଇ ବାଳ ନାହିଁ କିଛି ଆମର ଜଡ଼ିଗଲାଣି ବାଳ ବାଳ କିଛି ନାହିଁ ଭାତ ଟିକେ ଡାଲି ଟିକେ ହବ ନା ପୁରା ଗଙ୍ଗା ଜଳ ପାଣି ପୁରା ଫୁଟି ଯାଇଛି କିଏ ପୁରା ଯାଇଗଲେ କିଏ ଭାଇ ଚାରିଟା ଆମେ ଏଇଠି ହଉ କାର ମୋର କଣ ଦିଆ ଆସିଲା ତ ଆଉ କ'ଣ ଭାଇ କ'ଣ ହେଇଛି କି ଭାଇ କାଦ ଲାଗିଗଲା ଭାଇ ବଟ ଉଠୁଲା ଟିକେ ଯାଇକି ଆଉ ବାଟ ଟିକେ ଖାଇବ ଆଜି ଡାଲି ଟିକେ ଖାଇବ ଆଜି ଆଉ ମାଛ ରାଇତା ଏଠି ବଢ଼ିଆ ଭାଇ କେମିତି ଲାଗୁଛି କହ ଟିକେ ଏଠି ଭାଇ ପ୍ରବଳ ଥଣ୍ଡା ପାଣି ପଡ଼ିଲା ଲାଗୁଛି ଲାଗୁଛି ବରଫ ପଡ଼ିଛୁ ଗାଧେଇ ହବ ବୋଲି ଘରୁ ଗାଧେଇକି ଆଇଛେ ଆଉ ଗାଧେଇବାନି ବାଟ ଯଦି ହବ ତ ଚା ପାଣି ଟିକେ ପିଇକି ପଳେଇଯିବା ଭାତ ଟିକେ ଆଉ ଟିକେ ଡାଲି ଟିକେ ଆଉ କୋବି ଘାଣ୍ଟ ଟିକେ ଖାଇକି ଯିବା ଓଉ ରାଇତା ଅଛି ହେଲା हालत पूरा खराब सन्धि भी चढ़े देव गोटे मास सत्तर भाई खाली चांदीपुर चिंगड़ी खाई के सवादा मुताई आ किछ नहीं अरे बालेश्वर की लिखा है वेलकम टू द मिसाइल सिटी हां लिखा है पुलिस लाइन लो बोला पुलिस लाइन लिखा है हां लिखा है नहीं हां पुलिस लाइन लिखा है से आगु कोड़ा हेड लिखा है ना ना हेड कोन लिखा है हेड कोन हमर इया साइड रो ओ भाई पूरा हालत खराब हां सेटा जंगल भीतर बोली बोली सेटा भाई ठीक चल तो रास्ता रास्ता भाई झाड़ बुड़ी तो अवस्था नहीं है अवस्था नहीं भाई ना तो जाननु जते झाड़ बुड़ी सते मुंह ग्लो करियो जान अच्छा अच्छा ग्लो करियो ना पूरा 10 पड़ते तो पूरा मुंह 10 पड़िबनी व्रण भी भारी गनी भाजी तो पूरा जल्दी कैंप तो बाधा दी गई पापा बुझ गई सकाल पकुड़ी फोन करा काई मस्ती से रागुजी काली कौन भी आपको ए भाई ए भाऊजी पाखरे हेलमेट नहीं शांति लगे टे नालिया पड़े नालिया पड़े चलो लेट कर जा
तो ये आम बुलाबुली सरला सीताकुंड आम बाहर लुलुंग चलो जीवा लेट्स ड्राइव सीताकुंड बुलिकी एबे आम जाऊचु लुलुंग पूरा ऑफरोड रे खेल काले बाहर इंडिकेटर जलचु बंद कर दिया भाई पूरा नालिया इंडिकेटर बंद कर इंडिकेटर भाई कि रास्ता कौन है बस 4 व्हीलर नहीं कि आसो मस्त भाई केमते लागुच को भाई की पूरा एबे हंग्री फीलिंग होउची पूरा फीलिंग रिफ्रेश भाई एबे पूरा बहुत हंग्री अछि भूख लागला भूख प्रबल खाली बाडेवा जाय गोटे धाम गोटे होटल जाय बाडेवा गोटे भल कि बाडेवा के डाल टिके लागियो भात टिके लागियो आ माछ राइता लागियो आ की बार किरे आ बागदा चिंगुडी आगे लागियो ना सेटा और राइता तो सेटा पछर तो फाइनल में लुलुंग रे पहुंची जाइछु एबे टिके एंजॉय चली छी देखि बारथुए हमारे फोटो उठाए पे चली छी भाई मानकर भाई रे की पोज पर नालिया देखा जाउछु नालिया फीलिंग सो हॉट गाधे की इच्छा नहीं बढ़िया लगुच गाधे की इच्छा नहीं आई रे पहुंच क्या बोला आप ठीक है तो बेसी बुलियला फेरी रे पहुंच बेसी बुलियला भाई भल काम करछु वेटर रहू जाना पलानी जा बाइक नहीं पड़े ना हमें गोला को ने 16 तारिख जीवा हां मोरी मकर सारी दे से भी मकर सार दी जीवा सही कथा मु कहू जे समस्त पचार जे किस होउछु माने से गोला पर जीवानो ने हम परे नहीं हो गया भल लागु ना चिन्नु कहू तुम गोटे काम कर मो पा भाई भल लागु ना पार पड़े आस पारा दी जहाँ कंकड़ा टेस्टी पूरा हाँ खाइबा शेष 70 प्लेट आगे तो पहुंचे सब माने थाली पूरा खोला मोर तो नहीं जुड़ा बिरयानी पर मुड़ी मांस
ବଲାଜୁ ଭାଇ ମାଖନ ମାଖନ ନା କ'ଣ ବାରିପଦା ମୁଢ଼ି ଯେ ଭାଇ ସାମନେ ହେଲା କି ଲାଇଟଟା टेस्टी ଅଛି तो ଟିକେ ଚାହବେ ଚାହିଁବା ନେବେ ଖାଇଲା ବେଳେ କିଛି ଶୁଣା ହବନି ଖାଇଦେ ଭାଇ ଖାଉଛୁ ମୁଢ଼ି ଏର କାଠ ଫଳ ଫଳ ପଡି ଗଲାଣି ନିଆ ଲିଟର ଲିଟର ପାଣି ସାର ଚଲାଣି 3 ଲିଟର ଖଣ୍ଡେ ବୋତଲ ପାଣି ସାର ଚଲାଣି ଖାଲି ରୁମାଲ ଗାଡ଼ି ଆଖି ବୁଝୁଛୁ ରୁମାଲ ଧରିଛି ଖାଲି ଆଖି ବୁଝୁଛୁ ଭାଇ କହୁଛେ ଖର୍ଦ୍ଧା ବନା ତୁ ଭାଇ ବନ୍ତିବୁ ଟାମ୍ପରା ତାପରେ ବୁଝି ଲାଗିଛ ଭାଇ ପ୍ରବଳ ରାଗିଛି ଭାଇ ପୁରା ଭାତ ଭଲ କି ରାଗ କିଛି ହେଇଛି ଓହୋ ତ ଆମର ଖାଇବା ସରିଲା ଏବେ ଆମେ ବାହାରିବୁ ବାଲେଶ୍ୱର ଚାଲ ଯିବା ଏବେ ତ ଏଇ ବ୍ଲଗ୍ଟାକୁ ଆମେ ଏଇଠି ରଖିଲୁ ଆମେ ଏବେ ବାହାରିବୁ ବାଲେଶ୍ୱର ପୁଣି ଦେଖା ହେବ ନେକ୍ସଟ ବ୍ଲଗ୍ରେ ଗାଡ଼ି ଅବଶ୍ୟ ନାହିଁ ରେ